बड़े पुराना गाना निकाल दल पड़ा फिल्म के लॉयर नाक मोर जिया का नहीं संगे 10 मिनट बैठल जाए रहो धीर हेलो फिल्म के लॉयर है कौन मनोज भाई के मोबाइल के हो गलती से चोरी कर लेले बा ईमानदारी से दे देबे के बा बराबर के मोबाइल पछी ना रिमझिमे ओ घरी हमार में रहत रहली अनिकेत के पहला दिन रहे स्पीड रिकॉर्ड सुमित के लास्ट दिन रहे किसको दिल दिया जाए सोचना जरूरी है पवन सिंह और ताजा कहले पवन सिंह कुंवर जी हेलो कुंवर जी पवन सिंह ये तो पवन सिंह के जान लेके ही करस चले हमें रोई होवे औ लड़ना चीना लाई करे ना ना आई कर पाहुन ऊपर जूता धोले हम देखले मारकंडे हमें बंसीपुर के मनोज भाई के हूं ना हम YouTube के सामने कहत नहीं मनोज भैया मर्द में पवन सिंह बेंजू के लाइन दो 30 बरिस से हम मेहरारू में कल्पना सिलीगुड़ी कही वाह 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 अब गावे खातिर सभे गावता गावे खातिर तपेश्वर चौहान जी गावत रहनी अपना मार्केट में हिटे रहनी हां गावे खातिर हइयो सार गावे ले हई ये पानी के घोड़े बुझाला कि तपेश्वर के साढ़ू के लइका पवन सिंह गौले कि ऐसे कैसे हो जाई है मोहब्बत का सौदा छोड़ दो हारमोनियम में आओ भैया हेलो हेलो ठीक बना है तो पवन सिंह गौले कि ऐसे कैसे हो जाई है मोहब्बत का सौदा हम हो गौन के रिमझिम तिल कहरु लो लई की पोस के सियान कोई चाहे उ लो हो के चाहे हमनी के तिल कहरु हो की जा सबे बनेला बाकी गवना भेजे के पड़ले कि ना घर पे गवनो के व्यवस्था बन बा बियाह भइल तत्काल ले जा त मत में बड़ू कवाना हो जाय के बगावाना बहुत बहुत पुरस्कार आज बहुत दिन के बाद भागा तरह से कर बैठ बाबा सबसे हम क्षमा प्रार्थी बनी आज बहुत दिन के बाद हम तो पहले अपन गा के बंद कर दे रहे ड्राइवर लो आइल बा गाड़ी देबे गंदगी का और उतार दिहल हलो जबकि गंदगी केहू के बोले लूरावेला जेकरा एगो गाना याद ना होई वो गाड़ी दे दी गंदगी कर दी बाकी ना कर दी मार दे हमने गुरु भाई माने बलराम भाई जी विजेंद्र भाई का शिष्य बहुत बहुत पुरस्कार अभिषेक बाबा भाई पुरस्कार दल बने भागा तरह से हार्दिक शुभकामना अजीत भैया चल आओ नहीं हरा में मरन बारू यार सुन माया भीतर सब बंद करके थोड़ी तरह बाजा बिछा के बिछावना हो जय के बगावना जय के बगावना
और रिमझिम तू आए रिमझिम भाग गइल सही तवा न चलू हा के तार का पुरस्कार हम नहीं दे अभिषेक बाबा के ओर से हां 500 जीत के देर ने हुस सरवा के देबे करला 500 के हमरे गोरी आवे लागल जाता है पहुंचो तार के ना दे दोगला सरवई जय जी ससुरा भाग गइल हाई ब्रीड हो अभिषेक बाबा के ओर से वहां के कोई नहीं हां एगो करे के दे मत कुछ अभिषेक बाबा सरवा रहुए गोरी आवे लागी ओकर ऊंट हम हई आए तो ओकर कान चबाए तब ठीक रही महफिल खराब कर देला सीता बाबू का करे एलू का करत का करे एलू का तू कइलू का करे एलू का तू कइलू जाग चुनरी में तू लगइलू जाग चुनरी में तू लगइलू 5 गो यार संग नैहर में फूल गुल छारा तोड़इलू जवान चिन्ह है को जो चिन्ह जाए पर वो जो लिस्ट निकली बलमुआ हो साहब टिपकारी करेला छाका रखले बड़ा तू चूल्हिया चिन्ह जाई चूल्हिया चिन्ह जाई झोकाइल बलावना चूल्हिया चिन्ह जाई झोकाइल बलावना भाई हल्का हल्का म्यूजिक हां ई ब्यासे न हमें कमल बास कोन जिला परिषद 4 पे रहल बा कहां कह करू अच्छा भाई यार वा सब यूट्यूब वाला हई हां जी पेशाब करे उतरनी है तब 100 गो सेल्फी भई हां मंच पर है घुमा घुमा सेल्फी हां ये जिला परिषद हमें बढ़िया ब्यास में कुंवर जी इनका के लाड़ी के झाटियो बराबर के पूछो इधर कहूं भाई माने एगो सेल्फी करके होली हल खाली बेटी चोदवाई के हो जा रहो बाबा रो तब विद्वान हई बताई इनका के केहू झाटियो बराबर बाबा पूछला कि एगो सेल्फी दे दो कहां है कर पहुंचे तो के पूछला सो देखो पॉपुलैरिटी बहुत मुश्किल से मिलेला सारवा हम जरा कुर्सी पर बैठियो गए अभियंता तारा से कहियो भी सही हां अभी डायरी खोल के चेक करा लो मिला लो एगो प्रोग्राम अधिका होई तो तरह के हम 5000 इनाम अधिका दे एमे केहू के प्रोग्राम ने खचलते हु में हमर एक दिन 2 दिन गैप होई न तो रोजे बा वो लागो तरह ब्यास बने हलचो हमरा में सब लड़का है ब्राह्मण 2 जना हल हां राजपूत बाबू साहब हमें हई माटा बाबा फागू बा गांव के हमें हां अंतर ना रही एगो द्वार पर ब्राह्मण खियावत रहो माटा बाबा का साड़ू के ओकर झूठ गिरी तहां सुअर पैदा हो जे है सुअर के है सो कुंवर जी के 5 गो गांव मैं 5 गो गाय छोड़ देबो हां 10 बरिस के बाद जइबो तो 20 गो गाय भय रहे हैं सुअर छोड़ देबो 5 गो गांव में 10 गो सुअर 5 बरिस बाद जइबो कर बहिं जो तो 1500 भय रहे हैं जलना सदीप तो गौ माता का पूजा ब्राह्मण भी करेला हर एक जात करला काहे करेला एगो समय आई रहे एगो इतना बड़ पापी भई रहे कि सारा देवता लोग गौ माता के काम धनु के देह में समा गए रहे लोग हां ई मौगा जानता कि गाय के गोबर महादेव का वाला काहे काहे गाय के गोबर के गणेश जी बनेले इतना धनिक लोग बाकी चांदी के बनवा ली सोना के बनवा ली काहे ई नहीं खन जाना गणेश जी कहीं जगह ना मिलल तो गोबरे के स्थान में लुकाई रहले एकरा बुझाई ए मौगा के वो गायत्री मंत्र याद नहीं खई व्यास बने लगत पढ़े के बेरा तो उस सारा राम राम कहल जाला राम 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 ए का हो ई गोड़ लगला से बड़ मंत्र हो हां
ब्राह्मण 108 बार पढ़ली लोग माला लेके राम राम कह दे खाए ना 3 में कह रखे भैया राम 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 एक बार कहना कल के भैया राम ए भैया राम 2 बेर कहला भैया राम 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 ओकरा गिन के देखी हाँ र क नंबर पर आवेला कौन नंबर क ख ग घ छ छ ज ज ट ठ ड द त थ द द प फ ब ब 25 गो भइल हाँ आकार देबो अ आ 2 गो भइल 25 2 27 माने राम माने 27 अब मो 25 पर बा अब 27 में 25 जोड़ दो जोड़ी बाबू 2 बेर कहब त उ अपन जगह धलेला एक माला घुमला के बराबर 160 माला के गायत्री मंत्र में कितना अंक आवेला जानते रही बेट से दवाई विभीषण जी के द्वार पर का लिखा रहे क्या रामायुध अंकित गृह लिखा रहे न बाबा हाँ अरविंद अंक में कैसे लिखा लोग हाँ अंक में लिखा रहे विभीषण जी के द्वार पर कि रावण चिन्ह है ना हाँ गुजरा में लिखा रहे रामायुध अंकित गृह हाँ माने राम के सहित राम के आयुध माने हथियारों अंक में लिखा रहे हाँ अतले राम राम कहते जो गले तब विभीषण जी के बात सुन के हनुमान जी जान गए ओहो ये तो प्रभु जी के कृपा पात्र बाड़े हाँ खाली बाउरे बोलला से ब्यास नहीं खाने ना 30 बरी से कोनो मार्केट में ब्यास रहेला हाँ जन एक जगह खड़ा होकर कुर्सी पर गोले बन तो बैठ के गावेला काहे बनी काहे हमको लोग एहो बेरा कुल्लू बाउरे कहेला हाँ आ कुल्लू में हम ही रहिले पवन होको चाहे खेसारी होको हाँ चाहे निरहु होको चाहे भरत शर्मा होको चाहे मुन्ना सिंह चाहे कमलबास कुंवर हाँ एहू बेटी इनका बेटी में 2 बेर गोले बनी इनका बेटा का तिलक में गोले बनी हाँ काहे हम बाउर में त हमरा कल्याण पर के बोलाओ कहो पोरे के बरत अपन माई छुदा उतरल हम बाउर में हम निमनो हई एक बेर के हो मालिक माइक लेके कह दे वो सिंगलो प्रोग्राम होके कि 4 घंटा रामायण गाना है तो 4 घंटा रामायण गा दे 4 घंटा लयदारी गा दे हमरा में हर चीज बा हाँ अब हुरका झाल बजाई हम बादक हई हाँ तेरा माँ का चोदो कह जाई बाबा रोवा रोवा गोरी वाले बढ़ जाए इचर हइलो हम ना है कुंवर जी हम रामायण के महाभारत के अभी कहता नहीं तो गारंटी दे के आबो हम 5 मिनट पर सॉन्ग गा दी हाँ ओकरा आगे बढ़ा दे बता माई के तिलक दोगला होगा ताज के बाद माइक ले मुंह तो अरे तोरी पेटी का छुदा श्री कृष्ण भगवान के तीसर का उग्र रूप साक्षात ब्रह्मा के दर्शन विष्णु के दर्शन शिव के दर्शन कृष्ण में कहवा महाभारत द्वितीय खंड हाँ जाना बड़ा उत्तंग ऋषि भेटाई रहले ओकरा बाद बढ़ा दी हैं ओकरा बाद एक लाइन बढ़ाई हैं ओकरा बाद तो ये अपन माई ये लोग के हम साज के ब्यास भइल हैं हाँ कहा तरह के अजीत नया बड़ा तो नयो बा हाँ एकदम नया बा हाँ तो ओकरा में क्वालिटी बा उ जो रीड से गीत गा दी हाँ इनकर केहू भैया ब्यास के चोदो घोषणा में दम नहीं के भारत वर्ष के भोजपुरी में जो रीड से गा दे अपने गीत संगीत पे है हम अपना जानकारी पर बानी लयदारी पर बानी अपना चुटकुला पर बानी उसमें भी कला है तब न तरह संग भेंट होता है तबे नु कर तू शौक है अजीत के संग गाओ तारा हम गाओ नहीं तेरा माई के चोदो तबे नु कर बेटी कहा तारे बाबा रह बाबा अब बाउर लगता हमारा ई मत कहो केहू के दोष मत दो केहू मार्केट में बा अब शेख तिवारी मार्केट में बढ़े तो काहे बढ़े कहीं ना कहीं कला है हाँ बोल अब शेख बाबा के नाच जौन को दी है जौन गीत गा दी है हाँ तो दूसरा के बस के नहीं खे ये हटाई ना केहू बा ब्यास खड़े चौक पर बिना सीढ़ी के चढ़ जाओ वो गाड़ी छिला जी ओकर न केहू बा रो बताई मिलिट्री वालों का ट्रेनिंग दिया था 2 साल हाँ तो देवाल धके चढ़ता रहो आ चौक पर बिना कोनो सहारा के चढ़ के सर दे उतर जाए कबे केहू कहलगा बा जी गर्दनों में कलाकारी बानी अच्छा काहे 4 दिन के लइका मार्केट में आ गइले हम तारा कृपा से यदि तारा कृपा से केहू ब्यास होई त 3 गो लइका त हर लान चढ़तर सौकनी के ब्यास ना बना केहू केहू के बनावेला ना जो चल रहा है उसको पहले से जो मार्केट में है थोड़ा सपोर्ट कर देंगे तो दौड़ने लगेगा यही मत कह कि तू केहू के ब्यास बनावे तू केहू के ना बनावेला अभियंता में क्वालिटी रहे तारे का रेल के ब्यास भइले अजीत तारे का रेल के भइले अब शेख तिवारी तारे करेला तारे तबे ब्यास केहू बुलावता ना तो एक दिन लेके जाई तो अभिषेक तिवारी दब जाई तो दोबारा केहू बुलाई बाबा अपने में क्वालिटी कॉन्फिडेंस चाहिए तो ई मत कह कि फलाना के बना देनी तो 3 गो लइको लान चट्टर सा तो न ना बना देला तारा सरवा ट्रैक्टर लगे घुमाता केहू खेत जोतवाते नहीं केहू बरस सारंजन भाई एक और ई मत कह कि केहू के बनावल ई हमरा बहुत बाउर लागला अरे सुनत हमार मुंह से कोई सुनले बड़ा कलू कमिंगा के ब्यास बनौनी ना जी ना वो रनिंग कर रहा है तो अब तू करा के देखब कि रनिंग कर रहा है
साथ गाने पर मजा आएगा। हाँ। कुछ उससे भी मिलेगा, कुछ उसको भी आपसे मिलेगा। यस, तब यस। को नहीं होला लगत रखा कि की हो कमलबास के थी के सपई हलो। अरे सरवा अरे सर तारा तोरा बेटी सना के को चोरी। रहती तो आज वो तो इनारे का पानी पिए आरो का पानी पिए टूटा से सुमो पर चढ़ रहा था। अब हमार बरोबरी मत करे हो। लंगड़ इंजीनियर हो गई एक माने का पूछता रहो कमलबास तारा जितना जोताई लो उतना हमारे ट्रैक्टर से कौन छूट जाला उतना खेत हम चिंतो ना हो को बाबा। हाँ, तू लागत तर बने लंगड़ आदमी इंजीनियर बनेला लंगड़ा आदमी को अलग तर हाबे मन पर की जिला परिषद में झाटी होबो लंगड़ा आदमी जितना तार इलेक्शन में खर्चा लगल हो उतना के गहना टूटल सोनार के बना तब वो अभी काफी बाब है। लंगड़ा आदमी करमाई छो देला ये तारा ई हलुक बात कमलबास पर मत बोल। हमार गोल लंगड़ बात तारा ना कहे के चाहिए। हां उनका कैसन लड़का भरल कैसा ना भरल पारिवारिक बात मंच पर ना चाहिए। बताई मदर पारिवारिक कमी हमरो में बा हां अजीतो में बा हां तारा में बात मन केहू में नहीं ओकर बेटी भागल ही रहा भाई ना ये सब मंच पर बात पारिवारिक बात नहीं है कहे के। हंसी मजाक में नाता मगारी के तनी भर कर सकल हाँ, देह कहे करे नहीं हम बाबा हम चुटकुला कहिले अश्लील भी कह दिले हां बाकी पारिवारिक ना कहिले। हां अब तो मुता मुती के चुटकुला कहत हला बताई छोरी ब्राह्मण समाज सुन ले कम तो मन करत है कि पोथी पत्र ध के भाई हथौड़ लेके आवा कमल बसवे के मारा पहिले ई कुल ना चाहे तारा कोई लुपियवा से तू गदारी हो माज में साजा दी भारी हो बाके लगबू तू एक सास में मुठ डंडा से जब गोलहारी हो कुंवर जी हमार समाजो लोग कहला एक जना तब हम अजीत के दुख लगेला बात आज लेना कहलो वो रात भर कहते हैं तबो ना कहले भाई हो ऐसे भाई है कैसे का मतलब व्यवहार जीतला कुछ केहू केहू के भाई ना हो व्यवहार भाई होला। कृष्ण जी के भाई रहले सुदामा जी ब्राह्मण रहले आ कृष्ण जी यादव रहले। व्यवहार ऐसा चीज है बाबा जकरा लगे ना जाए के ओकरो लगे जाके कृष्ण जी आके रायसू युग में पतल बिटोरत रहले। हां अपने ड्राइवर बन गए चेला के महारथी बना के मलिकार बना के अर्जुन के महाभारत जितवा दे। ये सब बेवकूफ वैसे अनएजुकेटेड 7वां पास दूर से बसा तारू ना बेटा धन है कलू पहले रोक रोक के काम होला कि दूर से बसा तारू भइलू घिनावना बढ़िया बात खवा कलू बाकी एगो बात दिमाग में रखे यही जना पालो कौन चाहे कहीं बबुआ लगातार काम करबो जल्दी सा बिगड़ जाला वो कमजोरी हो रोक रोक के लौटा लौटा के शादियों में यहाँ पर लागू बा जीवन पर भी लागू बा। अच्छा गलती ना करी हम आई पियवा जब लेके डोली हो बंद हो जाई तहर बोली हो जानता सब तहरा बारे में अच्छा चिट्ठा जब अपन खोली हो विद्यासागर न बोल के बदल तू भावना
वन को बड़ी जाना हो उत्तर प्रदेश से चल के आइल बने हमारा रंजन